चंडोगुराम में टे ॾींहं आपाशी हमले पारां अदालती हुकम ते किनार में निकिरंदड़ मुबारक वाह शाख़ अदातुनि आपाशी हमले कारबनि खे तेज़ कंदे शाख़ुनि जे कपनि तां लखे रुपियनि जी माले जे गैरकानून अदातुनि समेत मिसकिन पौरते हार जा अजपट करे छॾिया जंहिं बाद केतिरा ई मिसकिन पौरत हारी बेयार मददगार बणजी विया ॿिए पासे साफ़ न कया दाईंदे चयो त आपरेशन दौरान घर ड्राए बि आहे अपील कंदे चयो त इंसाफ़ करे रहण जी जिनी वञे विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट अवामी आवाज़ डॉट पी के